तो लोनी के प्रणाम, गोर लगा तनी। सुबह सुबह के गुड मॉर्निंग। एगो मुद्दा याद आयल, वैसे हम सोचनी कि तनी आज वीडियो बना के डाल दूँ। मुद्दा ये याद आयल है कि हारमोनियम पर खेसारी लाल यादव भी एक गीत गईले बड़न, एक साइड में पवन सिंह भी। ऐसे तो खेसारी लाल के ठीक रहा, लेकिन सबसे बढ़िया रहा पवन सिंह के सॉन्ग। फिर भी हम पवन सिंह के सपोर्ट ना करब, काहे कि हमरा पता बा उ दिन पीछे जालो नहीं कुछ दिन पहले जानो घरे खेसारी लाल के गीत आए रहे, चाची के बाची सपनवा में आती है। यह गीत के लेके खेसारी लाल के धजिया उड़ा देवल गए रहे। याद बानू खाली मुखरा के लेके कितना पेड़ देवल गई। कोनो बात के तनी बढ़िया से सुनल जाला तबे समझ में आवेला करा मैटर के बारे में। वही पूरा वीडियो लोग सुनलस ना, खाली मुखरा सुन के छिया लेदर कर दिलस ओकरा गीत के, एकदम छिया लेदर कर दिलस। चाची के बाची सपनवा में आती है, पूरा वीडियो जाके देखी, ओकरा बाद में ओकर मैटर के बारे में पता चली। हम मैटर समझाएम नहीं, हम जाके पहले रहुआ देखी, समझदार होकम तो समझ जाएम। आ जो समझदार ना होला ओकरा के समझावलो के जरूरी ना रहेला, ठीक बा। खास कर तो मगहिया जवान छिया लेदर कैले रहे। एक और बात आई रहे, वही घड़िया एगो पंकज सिंह छोटी मोटी के कलाकार आई रहस, ओकरा खेसारी लाल के बेटी पर गा देले रहस। ओकरा बाद में ओकर नाम धर के गा देले रहस, ओकर फोटो और ओकरा बेटी के फोटो और ओकर फोटो चिपका के गीत गईले रहस। फिर भी लोग ओकरा के सपोर्ट कैलस। पंकज सिंह के कितना आदमी बताओ कहाँ तक ले सही बा। और इहे गाना ऐसने गाना जे सपोर्ट करत रहे पंकज जी की, ओकरा बेटी के ओकर फोटो चिपका के गावल जी तो कैसन रहे? अच्छा रहे, ठीक रहे, अच्छा रहे खेसारी लाल के नाम लेके गावल जाए, लेकिन ओकरा फोटो के चिपका के काहे गावल गई? केहू भी एक्शन ले ली, आ एक्शन ले लस तो ओकरा के विवाद में डाल देवल गई, उल्टा बरस गई। ठीक बा। सबसे ज़्यादा घटिया राजनीति ओकरी खेलल गई। कहल गई कि खेसारी लाल भी किसी बेटी के नाम लेकर, किसी के बेटी के नाम लेकर के गाता है। इससे पहले ढेर कलाकार आए थे, जूलिया लुलिया और वो क्या पूजवा, सारे के नाम धर के गीत गाया गया था, लेकिन किसी कलाकार ने किसी के फोटो को पर्सनल फोटो चिपका करके नहीं गाया था। ना गईले रहे, छोड़ा हम हिंदी में बोला तनी, केहू ना गईले रहे, भोजपुरी में बोला तनी, सॉरी हिंदी में ना बोलम, भोजपुरी में बोला तनी, केहू भी फोटो चिपका के ना गीत गईले रहे। वो घड़िया सीधा एक तरफा बहल रहे लो बात। यही से जब तक ले समाज सही के सही और गलत के गलत ना कही, तब तक ले हम एक तरफे बहे, खाली खेसारी लाल के सपोर्ट करें। सही के सही और गलत के गलत कहे तब ठीक बा, ना तो गलत के सही या सही के सही, गलत के सही आ सही के गलत ठहरा देवे, तब तो हम एक तरफा बहे, कभी भी सपोर्ट ना करम। हम खाली खेसारी लाल के सपोर्ट करम, खुलियाम कहतनी। आ जितना भी यादव समाज बा सब खेसारी लाल के सपोर्ट करो, जब तक ले सही के सही और गलत के गलत कहे के लोग हिम्मत ना रही तब। अब एक ज़्यादा हम कुछ ना बोलेम, ठीक बा, हम धरतनी।